थी माकवसे मैखाने ते के रिंद कड़ो खड़काइनि था, कुझु ॻाट घर मां छिरकनि था ऐं जाम झले वाझाइनि था। थी माकवसे मैखाने ते के रिंद कड़ो खड़काइनि था, कुझु ॻाट घर मां छिरकनि था ऐं जाम झले वाझाइनि था। मूं सोणा तुंहिंजी साख खईं ऐं लोही तुंहिंजी लाख हईं, से कांइर ॿी कंहिं कुड़म मंझां जे प्रीत करे पछताइनि था। का हिरखनि हारी होतनि ते ही पंध न आहे पोठनि जो, था ॾाढा डूंगर ॾेखारिनि जे पेच पिया लपटाइनि था। के कंध झुकाए कंधीअ ते था पाण छुपाइनि छोए खां, के वांझी सिर वसाइनि था दरिया जॾहिं धड़ लाइनि था। हिन शीशे घर जा दरवाज़ा नादान अगरि ॿूटिन बि त छा, पत्थर त परे पूरे घर खे कुझु टहक रुॻो टड़काइनि था। आ महक हवा में मेंहदीअ जी से घोट अचनि था घायल थी, जे लाल लहूअ में लेथड़िजी अॼु रत जी रीत निभाइनि था। के पंहिंजे भव में भुणकनि था, के कांयारा थी कुणकनि था, तो चोरे चंग याद उते जिते ॻाढ़ा गभरू ॻाइनि था।